এটা কোন লাগো সাইডে आराम से सीधा खाली खटाओ सीधा खटा सीधा काटो खटाइले बुझो बस ওইটা সবাই এত জন না দুইজন Lagi tuh hado taruh. Itu. Ada begini, mana mau di? Biasa nih. अच्छा कोई आलू सगे पूरा वो तो से बबलू ये এটা কোন লাগো সাইডে ये লিটারে बोला गति से तो मुझे दो आराम से सीधा खाली खटाओ सीधा खटा सीधा काटो खटाइले बुझो बस ওইটা সবাই এত জন না দুইজন Lagi tuh hado taruh. Itu. Ada begini, mana mau di? Biasa nih. अच्छा कोई आलू सगे पूरा वो तो से बबलू ये এটা কোন লাগো সাইডে ये লিটারে बोला गति से तो मुझे दो आराम से सीधा खाली खटाओ सीधा खटा सीधा काटो खटाइले बुझो बस ওইটা সবাই এত জন না দুইজন Lagi tuh hado taruh. Itu. Ada begini, mana mau di? Biasa nih. अच्छा कोई आलू सगे पूरा वो तो से बबलू ये এটা কোন লাগো সাইডে ये লিটারে बोला गति से तो मुझे दो आराम से सीधा खाली खटाओ सीधा खटा सीधा काटो खटाइले बुझो बस ওইটা সবাই এত জন না দুইজন Lagi tuh hado taruh. Itu. Ada begini, mana mau di?